माँ। हाँ बेटी। आप क्यों काढ़ो झाड़ू? ले, मैं काढ़ दूंगी। इब तो बेटी तू बिटोड़िया में करके आई है, इब घेर में करेगी, फेर घरां भी करना, यू तो मैं कर ल्यूंगी। चाल के तू रोटी टूका कर ले। माँ, ल्या ना मैं थोड़ी सी। माँ, तेरे तो बुखार भी हो रहा है, तू काम क्यों लाग रही है जब बुखार में? थोड़ी सी रह रही है, मैं काढ़ दूंगी। तन्नै तो बेरा अपर्णा बेटी, कई दिन हो लिए मेरा आराम ए नहीं हो रहा, मन्नै कई दो गोली ले ली, चढ़ै है कदे उतर जा है। तो इब 24 घंटे खाट में पड़्या तो काम तो ना चालै। माँ, थोड़ा मोटा मैं भी सरका ल्यूं तेरे गेल लाग कै ना। काम तो चालै नहीं माँ, पर जिनका चाल रहा है माँ, उनका तो चाल ए रहा है। बात किस पे मारण लाग रही है? मन्नै सारा बेरा है, कित कहण लाग रही है तू? फिर जीजी, तेरे ते के कही है मन्नै? तो किस ते कही है तन्नै? मैं न्यू कहूँ जुबान नै कंट्रोल में राख ले अर अपणे काम सेती मतलब राख। मेरे ती कुछ भी कहण की जरूरत ना सै। मैं तो अपणे काम तै मतलब राखूं, पर न्यू भी देख ले कि माँ की तबीयत खराब है। मेरे ती किमे दिखाण की जरूरत नहीं है, तन्नै इतनी मेर आवै है तो तेरे हाथ पां टूट ना रहे। मेरे ना टूट रहे, मैं तो लगी रहूं, पर तेरी के है, तू तो फोन चलावै बैठ के, तेरे आगे माँ झाड़ू काढ़ण लाग रही, तन्नै एक बार भी कही? क्यों कहूँ मैं? मन्नै झाड़ू काढ़णी ए नहीं आती, ना मन्नै कदे सीखी। फोन चलाणा मन्नै सुथरा ढाळ आवै है। बेटी, कस कस के ना बोलो, देख आड़ै पड़ोसी देखेंगे, न्यू कहेंगे दोनों बाहण क्यूकर लड़ै हैं। तो समझा नहीं सकती, कितनी बड्डी हूँ इसतै, किस तरीके तै बात करण लाग रही है मेरे तै? बदतमीज किते की। या तेरे तै बाळक सै, तू समझदार है बेटी, फिर भी। समझदारी दिखै है माँ, कौन कितना समझदार है। देख ले भी, या कितनी बोलण लाग रही सै, शर्म कोनी आंदी इसनै? तन्नै या छोटी छोटी कह कह नै कती सर पे बैठा ली। या ए बात भुंडी लागै तेरी, एक नै राखैगी काख में अर एक नै राखैगी लातां में। बेटी, तेरी सोच का फर्क सै, मन्नै तो दोनों बराबर लागो। क्यां में एक सी लागी तन्नै? एक बार भी न्यू मेर दिखाई अक जीजी या तेरे तै बड्डी सै, थोड़ी ढंग तै बोल ले इसतै, पर तन्नै तो उस चीज तै कोई मतलब ए कोनी। अर मैं भी किसकी गेल्यां माथा मारण लाग रही सूं। इब तो माथा ही मारणा लागेगा माँ इसनै, जाण दे। अर चालो आप घरां चालो, आऊँ मैं झाड़ू काढ़ के। इन्नै खुद तो न्यू लागै कोन्या अक माँ तो दर्द में भी लाग रही है, तू कुर्सी पे बैठी बैठी फोन चलाण लाग रही है। कौन शिक्षा दे बेटी इसनै? जिबे तो कहवां समझदार की मरो है। कोई बात ना माँ, जाओ आप घरां जाओ, आऊँ मैं आके फिर रोटी सेकूंगी, फिर दवाई ले लियो। कूड़ा गेरण में इतनी देर लाग्या करै? आधे घंटे का मैं रुक्के मारण लाग रह्या। जाणा नहीं मन्नै। मन्नै भी बेरा है आपनै जाणा है, पर माँ कानी भी देख लो, उसनै भी संभाल लो। क्यों, के हो गया माँ के? माँ कै ताप चढ़ रहा है अर फेर भी वा घेर में बुहारी काढ़ै थी, अर वा मैडम जड़ में बैठ के फोन चलावै थी, उसनै शर्म नहीं आती? तन्नै शर्म नहीं आती? आधे घंटे का मैं रुक्के मारण लाग रह्या। बढ़िया है, आप भी मेरे तै सुणाओ, अपणी भाभी तै तो आप कुछ कह ना सकते, मेरे तै कहोगे। तू काम करती मत बरड़ाया कर, जब तेरे पै ना होता तो तू भी छोड़ दे। काम करती रोवै है तू, काम ना करती। देखी जागी जो होगा। देखी के जागी, फिर इस ढूंढ कै आग लगा दो ना। ढूंढ कै आग क्यों ला दे, मेरे ला दे तू। दिक्कत तो मेरे तै तन्नै, पहले तो तू माँ गेल खागा चढ़ी रही उड़ै, हैं, अक या न्यू करै सै अर न्यू ना करती, न्यू फलाण ढिंगाड़। अरे तू आंदी मेरे देवर नै सिखावै, के करके मानेगी तू? कोई जरूरत ना सै इसके फंडा मारण की, तेरै ताळी आ री सै, घर का नाश करवा के मानेगी या। सुण ली, न्यूए सुणे जाइए सारी जिंदगी, तू भी सुणेगा अर मन्नै भी सुणवावैगा। मन्नै तो सुण ली, अर तू भी सुण ले, घर में मिलकर रह लिया करो। मिलकर तो अगली नै रहणा ए कोनी आंदा, बेरा ए कोनी इन बातां का तो इसनै। ए बेटी, आप जड़वा लो, सुबेरे सुबेरे इतनी कस के ना बोलो। ये हाथ मेरे आगे तो मत ना जेड़ माँ, अपणी इस बहू आगे जोड़ ले, ठीक है? मैं तो भतेरा बसाण की कोशिश करूँ हूँ, पर या समझती ए कोनी इन बातां नै। फेर बेबे नू ना बस्या करै, जुकर तू बसाण की कोशिश करै है। देख, काम करती रोवै सै, करणा ही पड़ेगा काम तो। अपर्णा बेटी, तू ए चुप हो जा। अनिल बेटा, तू ड्यूटी पर जा, तड़के क्यों दिमाग खराब करै है? के ड्यूटी पर जाऊं माँ? 24 घंटे की या राड़ घाल दी मेरे गळ में। नू कोनी समझ में आवै इस माँ। मैं राड़ सूं? और तू ए सै राड़, बड़ा देवर देख बेचारा किसा कर राख्या सै। बेबे, मैं अपणे लोग तै बात करूँ हूँ, तेरे तै ना करती। देखिए ना इसी लोग आली, पहले मेरा देवर सै यो। शर्म ए कोनी आंदी बोलती होणी। थोड़ी बहुत न्यू देख लिया करो सांझ तड़का, अपने दिमाग तै भी काम ले लिया करो। सुबेरे ड्यूटी पर जागा, के बेरा किसा दिमाग हो जा, सारा दिन तो हमने बेरा है बाहर काम करना कितना मुश्किल हो बेटी। सारा दिमाग तो तेरी छोटी बहू में सै, और तो किसे में सै कोन्या। जै इब के ना तने किसे बात पे खड़ा कर दी ना घर में, तेरे बक्कल ने तार दूंगा, सुन लिए तू। न्यू कहण तै काम ना चला देवर, ठा ले डंडा, ठीक है? यो ए तो चाहवै तू, मरवा दे ना मन्ने। तू मत ना बोल, मैं तेरा पाट दूंगा इब्बे। इसका कसूर के है? के कसूर होता माँ? तड़के रुक्के मारण लाग रहा हूँ, कित सै, कित सै? इब आके चाली है, कूड़ा इतनी देर में करया करे? बेटा, या घेर में काम करण लागी, मैं बेरा घाल दी इसने। काम करेगी तो टेम भी लागेगा। न्यू ना होया करता माँ, जब कोई रुक्के मारे जा और या उड़े बाहर अपने। या कौन सी बेमतलब में उड़े खाली थी? सुन गई ना तेरा अच्छी ढाला। हांडै मटर गश्ती करती खेतवाड़ा में, शर्म तो आंदी कोनी, बेशरम किते की, बेलाज। ना खाम में। ध्यान रखिए मेरी बात का। बेटी, उसकी बात का बुरा ना मानिए, वो भी अपनी जगह ठीक सै। आजा, बैठ जा। सारे ठीक सै माँ अपनी अपनी जगह, बस एक मैं ही गलत हूँ इस घर में। कौन कहे बेटी तू गलत सै? इब वो भाभी की इज्जत करे, उसते कुछ नहीं कह सकता। मैं भी माँ हूँ, मेरे ते भी कुछ नहीं कह सकता। अपनी बीरबानी पे फंसाया करे, ज्यां तो वो तेरे ते कह के चल्या करदा। कहण की काली ना मानती माँ मैं, पर एक आदमी समझा करे ना, मैं उसने नू सोचा करती वो मेरी फीलिंग समझेगा, मन्ने समझेगा, पर वो मेरे तै ही सुणा गया उल्टी। जीजी की कुछ ना देखी उसने, उसने घेर में भी मेरे तै के के कही, अर इब घरां भी उसके आगे के के कह के गई वा। बेटी, तेरी जीजी ते तो मेरी हिम्मत ना पड़ती कुछ कहण की, वो तो फिर भी छोटा देवर है, इस बात ने तू समझ सके है। सारी समझूं माँ मैं, मैं ना समझूंगी तो और कौन समझेगा? वा तो हो ही रही है जिसी हो रही है। फिर क्यों छोटी छोटी बातां ने दिल के ला के रख्या करे? मस्त रहा कर, अपना काम कर और घर में सुथरे ढाल खा पी कर ना, और सुथरे ढाल नहा धो कर रहा कर बेटी, टेंशन ना लिया कर किसी बात की। दवाई ले ली आपने माँ? ली थी बेटी, पर फर्क तो मन्ने कम लागे है। कोई बात ना। भड़क जमा कती पाँ कटे जा मेरे जणू तो कती। के करण लाग रही, इन्ने तो छोड़ दे। अर ब्याह के कितने थोड़े दिन रह गए, जाके भात न्योत्या, कद जावेगी फेर? माँ, इब तो टाइम पड़ा है, चली जाऊंगी मैं। ए कड़े टाइम पड़ा है, तेरे दो दो भाई हैं, अगले भी अपनी सौ तैयारी करेंगे, खड़े टाइम पे के करेंगे वे? अगले पाछे नू कहेंगे, हम तो गाड़ी भर के देवाएं, इतने कम टाइम में कोने तैयारी हुई म्हारी तो। जा। माँ, चली जाऊंगी एक दो दिन में। ठीक सै, चली जाइए, पर कान खोल के एक बात ध्यान तै सुन ले, भात में क्यां चीज की कमी नहीं रहनी चाहिए, ना जाणे तू मन्ने अच्छी तरियां। ठीक सै माँ। जा इब, कर ले काम, आऊँ हूँ मैं। इब तक कह के चली गई, बेरा तो इसने जब पट्टेगा ना, जब भात में इन्ने तिल तक क्यां की कमी छोड़ी तै, फिर की नासान में गेर के तोड़ूंगी। इसने तो कह दी, पर मेरे भाइयां ने तो मैं जाणू, किसकी सुणे है अब। हे भगवान, इब तेरे पे छोड़ राखी है सारी बात, जो करणा है तन्ने ही करणा है। यो काम ही मन्ने करना पड़ा। आए, आए, मर गई। माँ? आए, माँ। क्या हो गया माँ? खड़ी हो। आए, मर गई। क्या हो गया? ए बेटी। खड़ी हो। कैंपर का नाश फोड़ दिया कैंपर। शर्म तो कोनी आंदी होगी। देख, क्या दे आ रहा हो? कैंपर की दिखे है, नू नी माँ ने संभाल लूं। ओ पाणी आला ने रे रुक्के मार लिए, मखा ले घलवा ल्यूं खड़ी होकर। बहुत भुंडी एक्टिंग बाज बुड्ढी है, न्यू कोन दिखदा अक तू कितना नुकसान करण लाग रही सै, हैं? ढंग से कोन चाल्या जा तेरे पे? माँ बैठ जा। एक आदमी बता मेरा कमाणिया, नाश कर रखा ढूंढ का इनने। रही पाणी। बेबे, इब माँ की उम्र ना रह रही है काम करण की, थोड़े बहुत तै तू संभाले सके है छोटे मोटे काम, और तै सारे घर नै मैं ए सांभ री हूँ। क्या नाम का घर सांभ री है बेबे तू? 8-10 हजार रुपये ले कमावै तेरा खसम, उसमें तमने घर सांभ लिया। मेरा खसम कमावै सै मेरा, अर मेरे खसम के ताण घर चाल रह्या सै। फिर घर चाल रहा है तो काम भी तो मैं करूँ हूँ। तो एहसान ना करती, रोटी भी खावै सै, अर रोटी खावेगी तो काम तो करणा पड़ेगा। ए बेटी, रोळा ना करो, थारी नणद सोनिया भी आवै भात न्योंदण, जा कहीं पाणी भरवा ल्यो कोई सी। जा, तू भर ल्या इबे। मैं तो भर ए लूंगी, मैं भरती आई हूँ आज तक पाणी। खड़ी खड़ी बाट देखण लाग रही आड़ै, अर तेरा के बिगड़ रहा बेबे इसा, हैं? जमा शर्म कोनी आंदी, इसी ढाल दिखा देगी जणू हम तेरी सेवा पाणी ना करते हों। बेटी, जिब मैं ठीक हों ना, तन्नै बेरा सारे घर का काम मैं एकली सांभ द्यूं। ए, मेरी तबीयत इतनी खराब है, मेरे हाथ पां काम ना करते बेटी, मेरा पां रपट गया, शरीर नै साथ छोड़ दिया। आए। जै ना तेरा शरीर साथ देंदा तो त्याग दे प्राणां नै, जरूरी इतने दुखी होके मरना, हैं? बेशरम बुड्ढी, साथ ना देता इसका शरीर, के करके मानेगी तू? मेरे सिर पे क्यों चढ़ा दिया करे? माँ क्यों मर जा? माँ तै के कहवै तू? तू मर जा नै, तू हो रही है बोझ इस घर पे अर म्हार पे। मेरी तो बेटी बाट ए देखेगी, मैं ना मरूं, मैं थमनै सारयां नै गोला लाठी दे के मार सकूं हूँ। यो काम। देख, कोई सुणता होगा तो न्यू कहेंगे इनके घर में 24 घंटे खंडत बाजै। तू काम कर ले बेटी। ये तीन किल्ली बेटी, अर तू सो जा। माँ, लोट जा तू। जै मेरे हाथ में मरणा हो तो मैं तो एक दिन भी जी के राजी कोन्या। इसी बात क्यों करे माँ? इसकी बात में आके तू अपनी वो क्यों करे, नू बता दे। रहण दे बेटी, जा रोटी खा ले, भूखी भाणी तड़के की लाग रही है काम धंधा का। कित गई तेरी फाइल? सुनो। हाँ। के टोहण लाग रहे हो? वो फाइल धरी थी, कित गई है के? फाइल नै तो बाद में देख लियो, इब माँ नै दिखा लो हॉस्पिटल में जाके। क्यों, क्या? पड़ गई वा आज, उसकी हालत घणी खराब हो रही है। और आज तो आप टाइम तै भी आ रहे हो घरां, चलो एक बार। तड़के दिखावांगे, आज मन्नै थोड़ा काम है, तड़के जरूर चलेंगे। तड़के तड़के मत करो, घणी हालत खराब हो रही है, गाड़ी की बात कर लो और चलो। कोई बात ना, मैं नरेश नै कह दूंगा, वो दिखा ल्यागा। आपनै कह दी अर वो दिखा ल्याया, आपनै बेरा नहीं उसकी लुगाई किसी है। अरे तन्नै भाभी तै के लेणा है, माँ तो नरेश की भी सै। माँ तो आपकी भी सै, आप दिखा ल्याए, इसी वो जाया करेगा। चल फिर मैं चालूंगा, कर माँ नै तैयार। एक बार की बात तो पल्ले पड़ती ए नहीं इस आदमी के। के करण लाग रहा है? भाभी, माँ की तबीयत खराब हो रही, डॉक्टर के जावां एक बार। किस तै बूझ के ली है या चाबी? शर्म तो कोनी आंदी होगी? बेशरम इंसान, कम तै कम न्यू बूझ तै ले माणस तै, चाबी लेणी है कि नहीं? भाभी, मन्नै सैर करण का कोई शौक कोन्या। माँ की तबीयत खराब हो जाए तो मैं दिखाण ले जा था। अर या तू अच्छी बात कर रही है, चाबी खोसण लाग रही। मन्नै है सैर करण का शौक, अर मैं जांगी गाड़ी लेके, कोन्या दूं ताली। माँ तो भाभी खाट में पड़ी है अर तमनै सैर भावै है। तेरी माँ मेरे हिसाब तै शमशान घाट में जाकर लोट जाओ, मन्नै किमे मतलब ए नहीं तेरी माँ तै। शर्म नहीं आंती भाभी तन्नै? कोनी आंदी। किमे इलाज सै? कोई इलाज कोन्या भाभी, म्हारे धोरै के इलाज होणा है? बस तै, फालतू बोलै ए क्यों है? डक इसनै उल्टी। मैं न्यू कहूँ भाभी, या चाबी दे दे, मैं डॉक्टर के दिखा के ल्याऊंगा, मन्नै चाबी दे दे। फिर दिखा के ल्याओगा? नरेश है? क्या बात होगी? देख ले भाई इब। क्या हो गया? मैं न्यू कहूँ माँ नै दिखा के ल्याऊंगा डॉक्टर के, चाबी ना देती गाड़ी की। हाँ तो फिर यो के बोलेगा? कोनी देंदी तो कोनी देंदी, अपणे ताऊ की मोटरसाइकिल मांग ले जा। सही कहे भाई, ले जा तू बाइक मांग ले जा। हाँ। भाई मोटरसाइकिल पे माँ तै कोन्या चल्या जा, हवा लागेगी। तो कोई जरूरी भी ना सै, इतना किमे ना बिगड़ रहा उसका। ठीक है, दे दे हरे पत्ते की गोली, हो जाएगा आराम। एक है नहीं सा माँ आला, माँ का चमचा। किमे बुढ़ापा रह के ले जा भाई, बाइक पे ले जा, भाभी कहा था तेरी। हाँ, हम शॉपिंग करने चलेंगे, नहा लिए तुम? हाँ बस। नरेश, दुख पाओगा भाई? अनिल भाई, मैं किमे ना कह सकता, जो तेरी भाभी कह उसे हिसाब से चलूंगा मैं भी। तू भाई, मैं हाथ जोड़ूंगा, चाबी दिवा दे, मैं कुछ नहीं होण दूं तेरी। इस रेल कै न्यू की न्यू ल्या खड़ी कर दूंगा मैं। सुण्या कोन्या तन्नै के कहण लाग रहा है वो? तेरी भाभी चालेगी, मैं न्यू ए चालूंगा। तो जो मैंने बात कह दी, वा फाइनल सै। भाई नरेश, भाभी इतनी बोलण लाग रही, तू डांट नहीं सकता? अरे माँ तो तेरी भी होगी, अक मेरी एकले की सै? तो भाभी कौन सी गलत कह है तन्नै? सही तो कह है। हम भी चल जावांगे यार, तू माँ नै भी ले जा, बाइक पे किमे जोर आवै तन्नै? ना, इसनै तो जोर आवै है, लड्डे चाहिए इसनै। पैसे कमाया कर अर खरीद अपने रुपया की, ठीक है? हमने तो इब कढ़ाई थी नई। माँ तो किते ना कहंदी तू गाड़ी लेके आ। माँ की आसंग कोन्या, क्यूकर ले जा? भाई, मैं फिर वा बात कहूँ, उड़ा परा के ले जा, कित्ते कौन सा है। चला। गाड़ी कोन्या देते ये। ना देते ना, तो इनके मुंह लागण की जरूरत ना है, बाइक पे चलेंगे, चलो। हाँ, जाओ, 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 इन्हें ढक के जा, ज्यूकर या तारा था यो पल्लड़ इसके ऊपर तै। बेबे ढक राखी है अपनी ना, आप ढक लियो, और थम चलो। तू तैयार कर राखी है चल, माँ। मैं ढक के आ जाऊँ। हाँ, ढक। तारा था जब तारदे हाणी तेरा हांगा नहीं लाग्या, इब ढकदे हाणी लाग्या इतना तेरा। बताऊं भाभी, दोनों तो हम भाई तन्नै न्यारे पाड़ दिए, अर म्हारे घर का तू नाश करण लाग रही। अच्छी बात कोन्या। कोई बात कोनी, अच्छी कोनी ना, तू इसनै ढक दे बोल बाला। ठीक है भाभी, ढक दूंगा, ठीक है भाई। शिक्षा देने की जरूरत ना सै। माँ नै दिखा ला, मैं इसनै तो बाद में भी ढक लेंगे। थोड़ी देर में चलना, चल। ढक के जाइए। ढक दूंगा। आप इतनी क्यों उठ हो इनकी? अरे के करूं और, मरते मेरी आ रही है, लाठी भीत बिचाळै आ रहा हूं मैं। किसकी सुणूं और किसकी ना सुणूं? इन्नै तो दिखती कोन्या माँ, हमनै तो दिखे है ना। इन्नै दिखती तो इतनी नौबत ना आनी थी, ठीक सै? इसनै ढक कर तावली चालो। देखी जाएगी, मैं ढकता, चल। एक कड़ै रहगी, सिंगार में लागी रहगी, जागी, कोड बर हो ली? आ गई माँ, कर दिया पैक? पैक तो मैंने कर दिया, पर न्यू बता दे, इसमें ये इतने बढ़िया बढ़िया सूट घाल रही है, इनका उड़ै के करेगी? तू लेण जा है अक देण जा है? ए माँ, के हो गया? कदे कदे तो जाणा हो है। मेरी भाभी पहरेंगी सूटां नै। तेरी भाभी पहरेंगी सूटां नै? तेरी भाभी तन्नै देवेंगी कि लेवेंगी तेरे? हैं? कोई बात ना माँ, इतनी छोह में क्यां तै हो रही है? अपने घरां जाऊं हूँ, दो सूट ए तो घाले हैं, राजी हो जाएगी मेरी भाभी देख के। अच्छा, म्हारे घर में टोटा करके तो अपनी भाभी राजी करेगी, तेरी तो बहुत बढ़िया बात है। माँ, दो सूटां में किते ना टोटा होवे, अर मन्नै जाण दे, पहलां ए वार होगी। ना, दो क्यों ले जा, अच्छा भर ले जा, सबके मुंह नै दिया, उनकै आग लाग रही सै। माँ, न्यू तो ना कहवे, वो के करते कोन्या, उननै भी तो भतेरा करया है मेरा। ठीक सै, पर जिसा लेके जा ना, उसा लेके भी बढ़िया आइए। और उन्नै आच्छी तरियां समझा दिए, लोटे में 11,000 तै कम और भात में 1 लाख तै कम नहीं होने चाहिए। ना देख ले तू, घर तै कती हाथ पकड़ के बाहर काढ दूंगी तन्नै, ते म्हारी बेइज्जती करवा दे। दो भाई हैं तेरे, और कमाण की भी कमी ना सै, भतेरा कमावैं सैं। उन्नै कह दिए, आच्छी तरियां भात भरेंगे खूब बढ़िया, क्यां ए चीज की कमी नहीं रहनी चाहिए। कदे म्हारी नाक कटवा दे आड़ै। माँ, जिसा उनका ब्योंत सै वो कर देंगे। एक ए तो भाण हूँ मैं, तू क्यों इतनी चिंता कर रही है? जाण दे मन्नै, पहलां ए वार होगी। जाऊं? ठीक सै, जा, वार मन्नै कराई मैं। ए तन्नै बेरा तो सै, सांसरे में कितने काम हो माँ? सैं। भाभी? हाँ। भाभी, ठीक सै तू? करूँ बे, थोड़ी हाण में। ठीक सूं मैं तै। तू क्यूकर मुँह ठाई आवै है? के बात होगी भाभी? न्यू क्यां तै बोले है? क्यां तै बोलूं हूँ? बिना बताए आगी, ओड बड़ा झोला ले आई। शर्म नाम की चीज ए कोन्या। छोरी जब आया करे जब कोई लेण जावे। इब न्यू बता दे, तेरा कितने दिन का खसमाना है आड़ै? ए भाभी, तू तो खामखा गरम हो रही सै। मन्नै एक बात बता, घर नै कोई कोनी दिखता, माँ कड़ै सै? चैनिया में मरगी तेरी माँ, सारे फूकण जा रहे सैं, तू लेट होगी। ए भाभी, तू ना बोल मेरे तै, पर कड़वे बोल तो ना बोले। अच्छा, मेरे बोल तन्नै कड़वे लागैं हैं अर तू आड़ै छाती पा के बैठगी। भाभी, कोई तो नणदां नै देख कर राजी होया करे, अर तू? घणी शिक्षा देण की जरूरत ना सै, जो नणंद हो ना राजी होण की, वे न्यारी ए होया करें। मैं तो तेरे खातर देख के लेके आई बढ़िया बढ़िया सूट, अर तू तो खामखा छो मार रही है। मैं कदे ना ल्याई ना थारे खातर सूट, आज बहुत बढ़िया बढ़िया सूट लेके आई हूँ। अर इननै पहर के आइए पाटड़े पे। क्यां के पाटड़े पे? भाई नै बताई कोनी तेरे तै? क्यां की? भात की, भात नोतण आई थी मैं तो। तू भात नोतण आई है? तन्नै अपने भाई का ब्योंत नहीं दिखता? ठा के थोबड़ा आगी, शर्म कोनी आई तन्नै? आए जीजी, भाणा का तो सारे भाई करया करें, तो मेरा कौन करेगा? मेरे भी तो भाई ए करेंगे। मेरी गेल्या फालतू जुबान ना लड़ावै, अर ना हमनै इतना फालतू का टेम, अक हम थारै उड़ै जाके खड़े होवांगे। ठीक सै, ज्यूकर आई है ना, ठा झोला अर लिकड़ ले आड़े तै। ए भाभी, घणी दूर तै आई हूँ मैं, पाणी तो प्या दे एक गिलास। क्या नाम का पाणी प्या दूं? पाणी म्हारा आया ए कोन्या आज, तन्नै कड़ै तै प्या दूं? ऐसा ही आई थी, राह में किते जोहड़ कुआं ना पाया तन्नै? भाभी, नणदां का आदर करणा सीख ले, आगे तेरे ही काम आवैगा, तू भी किसे की नणद बणेगी। मैं तेरा करवा दूंगी आदर, कई बार होगी तन्नै आड़ै बक बक करती नै। तू छोड़ सारी बातां नै, ये बात तो होती रह्या करें। तू सूट देख, लड़ै मत ना मेरी गेल्या। यो देख, देख तो ले, तेरा सारा छोह ठंडा हो जाएगा। ये सूट पहरूंगी मैं? तन्नै मेरा स्टैंडर्ड देख्या है? ये 200-200 के सूट, हाँ? भाभी, कितने प्यार तै मैं ये सूट लेके आई थी तेरे खातर, इनका अपमान तो मत ना करै। अपमान तो इबे मन्नै करया ए ना है, अपणे आली पागी ना, बास्ती भूंडी लागेगी आड़े तै। एक तो नणद सूं मैं तेरे, अर तू मेरी इतनी बदनामी करे है। मेरे तो या एक हाथी बरगी है, या ए कोन्या उठ रही। मन्नै के कर दिया भाभी तेरा इसा? तू कर भी के सके है? तू कदे मेरे तै प्यार तै भी ना बोलती। क्यों बोलूं? इसा के कांड कर दिया तन्नै जो मैं तेरे तै प्यार तै बोलूं? मैं कितने दिन में आई हूँ घर नै। तो क्यों आई तू म्हारै? आई ए क्यों? हे भाभी, बात तो मन्नै नोथ के जाणा पड़ेगा। तू बस भाई नै बुला दे। कित सै भाई? ना आड़ै तेरा कोई भाई, ना आड़ै तेरा कोई माँ बाबू, आड़ै मैं सूं, मेरी हुकूमत चालै है, अर मैं बात नोथण कोन्या दूं। समझ में आगी? ठा इन झोले झंडे नै, लिकड़ आड़े तै। ए भाभी, नू तो मत ना करे, कम तै कम देख तो ले कि मैं के ले आई हूँ। तन्नै तो इन हाथ में भी ठा के ना देखे, यो पसंद ना आया तो यो देख। इन देखने की जरूरत नहीं, मन्नै जब कह दी, तेरे समझ में कोनी आंदी या बात? ठा इन्नै, अर लिकड़ आड़े तै। ठा! घाल इन्नै, घाल इन्नै। वो माँ नै बुला दे। कोन्या तेरी माँ आड़ै। मैं माँ तै मिल के चली जाऊंगी। उड़ै भेज दूंगी तेरी माँ नै, घाल इन्नै। घाल ले। टेस पाण की जरूरत नहीं, म्हारे घर में अपशगुनी नहीं फैला देगी। भाभी, घर तो यो मेरा भी सै। कौन है तेरा? इतने बड्डे बोल तै मत ना बोले। तेरा था जब था, इब यो मेरा है। आड़ै मेरे बोल चालेंगे, मेरी हुकूमत चालेगी। आई समझ में तेरै? दिमाग खराब मत ना करया करो। भाभी, ओड़ बेड़ा को मैं थोड़ा था। के मुंह लेके जाऊंगी गांव में? तो मर जाइए, जाण की जरूरत भी के है तन्नै? रास्ते में हड़पा होगा कुआं, कूद जाइए उसमें। भाभी, तू या बात कहवे, मर जाइए? हाँ, या बात कहा करूँ मैं तै। अच्छी लागै तो ठीक, ना लागै तो ठीक। मन्नै तो कदे थम दुखी भी ना करे, कदे थारे तै किमे कही नहीं। जो रीति रिवाज हो सैं, वो तो करने पड़ेंगे ना। तेरी इतनी गुंजाइश भी कोन्या, अक तू मन्नै दुखी कर देगी। ठीक है, टांग पर टांग धर के पाड़ दूंगी सुसरी रांड नै। ए भाभी, गाली तो मत ना देवे, इतने प्यार तै बात करूं मैं तेरे तै। गाली, गाली नहीं, मैं न्यू कहूँ तन्नै गोडियां नीचे दे लूंगी, और 2 मिनट और खड़ी रहगी तै। ठा ले इन्नै आड़े तै। तू भाई नै बुला दे। कोन्या बुलांदी। कड़ै तेरा भाई? किसका भाई? मेरा भाई। कोई भाई भुई ना है। घाल इन्नै बैग में। तेरे तै पहले घर यो मेरा सै। कोन्या, कोन्या, फेर कहूँ कोन्या। ठा ले आड़े तै, ना मैं बगा खाऊं इन्नै गाल में। भाभी, मैं चली जाऊंगी, कम तै कम ये सूट तो ले ले। भाभी, ए भाभी, नू तो मत ना करे। चल, चल, चल। खप्पर भरणी रांड। ले जा इन्नै। ले। अर बोहड़ कै आ मत जाइए, आ मत जाइए आड़ै। लिकड़, लिकड़। ले है राजा खसमाना आड़ै। आए मेरे सूट। दिमाग खराब कर दिया कती। मन्नै भाभी तै या उम्मीद तो ना थी। आज मैं अपने घर में नहीं जा सकती। इतने प्यार तै ये सूट लेके आई थी मैं, पर देखे भी कोन्या। भाई तो मेरा बहुत अच्छा है, मिलण भी ना देती। भगवान, मन्नै इनका के ठा रख्या इसा? मेरे गेल क्यों कर रहे हैं ये? के मुंह लेकर जाऊंगी मैं अपने गांव में? के मुंह दिखाऊंगी? वा भी कुछ आस लेकर बैठी है। सही कहवै भाभी, मन्नै मर जाणा चाहिए। भगवान, कौन से कर्मां की सजा देण लाग रहा है तू मन्नै? इतने साल मैं तो आज आई थी और आज इतना अपमान। आज अपने ही घर में मैं कुछ कहण की नहीं। कड़े जाऊं, के करूं? मैं के करूं, कड़े जाऊं इब? सासू मन्नै जीण देवेगी ना कि उल्टी आगी, तेरे भाई भी तन्नै बाड़न जोगे ना होए। या उम्मीद ना थी भाभी तै। भगवान, तू तो देखता होगा कड़े। ये क्यां तै अपसगुनी फैला राखी, म्हारे बारणे आगे बैठ के क्यां ती रोण लाग रही है तू? समझ में कोनी आंदी एक बार कही ओड़ी बात है। भाभी, नू ना करे मेरी गेल्या, मैं अपनी सासू ने के मुंह दिखाऊंगी जाके? मन्ने इस चीज की के भड़क है, अक तू के मुंह दिखाओगी अर के ना दिखाओगी? आण तै पहले ना सोची तन्ने या बात? मन्ने तेरी बात तै कोई मतलब कोनी। इस कूड़े नै आड़े तै ठा अर लिकड़ ले, ना तेल छिड़क के आग ला दूंगी। भाभी, एक बार माँ तै मिल लेण दे मन्ने, फिर मैं चली जाऊंगी राजी राजी। देख, उस कालू के बारणे आगे बैठ कर रो ले, मेरी उनके गेल्या बणती भी कोन्या। जा, म्हारे घर में कसोड़ ना फैलावे, ठा इन्ने आड़े तै। ठा। उंडी तोबा सी शक्ल की, आगी आड़े दिमाग खराब करण तई। और भतेरा बड्डा परिवार है तेरा, जो 24 घंटे मेरे सिर नै खाई जा है। ठा ले, ठा ले, वार ना लावे। भाभी, नू तो ना मत ना करे। अरे तू ठा ने, आई है भाभी आली। कौन भाभी, किसकी भाभी? अल्लाह, ये भतेरा दिमाग खराब रहा है मेरा तै। शक्ल भी ना दिखा दी आड़े। चल दे, लिकड़, लिकड़, लिकड़। चल, चल, आडी लखाने की जरूरत ना है। देखिए ना, नौतण आई है बात।